दो टी शर्ट हो गए। ये दिखाए। चल, कुछ तो ऐसे छोटे मोटे जैसे भी। मेरी तो सोना के सिक्का लेवाते हैं। ये वाला दीवाल बच गे रिहिस, काय पुट्टी वाले मन आ रिहिस ना, तो अंदर के सब ला कलर करे हे तरफ के ला, मगर एक जगह दीवाल मन बच गे रिहिस, तेला हम मन करत हन रोलर में। एक नंबर दिखत, देखो। स्पाइडरमैन बन गया, देखा तो। दोनों दोनों चढ़ गई है। तो अभी हमन पहुंच गए हन संजय के घर। ये कपड़ा देखा था अपन, मतलब पूरा जेकर घर जाओ कपड़ा कपड़ा चला। दिखा, शर्ट लाया संजय तू? और फेंक दिया, अच्छा किया। शर्ट है बदतमीज मेरा। अबे तो उसको टाइट फिटिंग कराना पड़ेगा ना। इधर दिखा। फिटिंग कराना पड़ेगा बेटा। ये तेरा शर्ट? बाकी सही दिख रहा है क्या? बढ़िया लगेगा। ये वाला? कि वो वाला ठीक दिख रहा है? तेरा शर्ट है? अरे मैं एक और देखा था वो। संजय, इसको बटन खोल तू। बिना पसंद वाला सबसे अच्छा ये। अबे मत पहन ना, अबे गंदा मत करो ना भाई, उसको पहली बार मैं लिया हूँ। अरे मेरा वो वाला अच्छा कई फिटिंग आ रहा था। भाई रेड वाला। रेड वाला, लेकिन उसका कलर उड़ जाएगा। रेड वाला एम साइज था, मैं पहना, उसको बहुत टाइट हो रहा था। एम नहीं था उसी, वो तो टंगाया था, वो एम था। एल लिया। एल था। इतना ढीला था ना, तो फिटिंग नहीं था एल। ये एल पहन के तो। अबे एल मेरे में पूरा फिटिंग, इधर मस्त चिपका हुआ कहीं। अबे इधर मत दिखा मुझे, दीदी। अबे मेरा सीना चौड़ा है, लगता साला पतला है, दे दे। मतलब दिखता पतला हूँ मैं, लेकिन कहीं दोस्तों सूट करत कि नहीं बताओ, तेनू सूट बस कर। बोल देना नहीं कर रहा, नहीं तो लेके चले जाएगा मेरा शर्ट, अब बता रहा हूँ मैं। संजय, कई फिटिंग भाई, फॉर्मल शर्ट है यार, ये मेरे पास फॉर्मल पैंट पड़ा है। तो तू क्या सोच रहे थे? दूंगा थोड़ी भाई इसको, है? सोचो मत, कभी नहीं मिलने वाला। पाँच ये ले जाऊंगा भैया। फॉर्मल के लिए लिया हूँ मैं सुभाष में। अच्छा लग रहा है फॉर्मल। पता है, फॉर्मल के लिए ही लिया हूँ। ये नहीं फैलेगा फॉर्मल पैंट। निकाल ना बदतमीज। तो देखो कैसे लगा थी बताओ। 500 रुपया ले लूंगा, बता रहा हूँ मैं उसका। पाँच तो 450 का है, अबे झूठ मत बोल। मजाक नहीं, अबे सुबह 400, 450 ब्लैक भी था, अबे ऐसे ही पहना था मैं, ले लेगा। ब्लैक और व्हाइट पुराना हो गया, दिन भर कितना पहनेगा? 10-10 ठो आदमी के पास। पर ये व्हाइट नहीं है, तेरे पता है? 10 ठो व्हाइट। ये व्हाइट नहीं है। अभी एमआरपी देख रहा है, 899। तो मैं ब्रांडेड चीज लेता हूँ, मैं ब्रांडेड। 4.5 में मिला। चलो ठीक है, अब मेरे में फिट अगर लग रहा होगा तो बताना, मैं इसी का और एक शर्ट लाऊंगा। अब बोल देना इसको फिट नहीं है, नहीं तो बदतमीज है, मेरे शर्ट को लेके चले जाएगा और फोटो शूट करा लेगा, फिर मेरे को देगा। बिन जाकर नया पहन अबे लूंगा। तेरा आईना ऐसे चौड़ा है कि उसमें आदमी ना चौड़ा दिखता है, बॉडी। सुन ना, मैं तेरे को नहीं देख रहा हूँ, मैं अपने शर्ट को देख रहा हूँ, तू क्या कर रहा है? इज्जत से निकाल, थोड़ा इज्जत कर, 500 से अबे हट जाएगा, अबे बदतमीज। बॉडी देखन दे, ये। उसको बे, इधर दे। शर्ट गंदा कर रहा है। बहुत सुंदर। एक मस्त एब्स दिख रहा है। अरे यार। देख लेना रे, ठीक है कि नहीं? ये दे, और नहीं यार। नहीं, नहीं, है ना सही, पागल है क्या? संजय, अगर मजा हो गया, चार पांच ठो शर्ट हो गया, कितना ठो हो गया? उसमें रखना है, सेलेक्ट करना है, तेरे क्या लग रहा है? उसे सेलेक्ट करना है। कौन सा अच्छा लग रहा है? तो बता ना, तू काहे देख रहा है? बता रहा हूँ ना, शर्ट देखो। तेरे लिए। ये रेड शर्ट वाले कोई काम धंधा नहीं है, जहाँ ब्लॉग चालू कर दे रही है। लाने दे देते हैं सबको। अरे वाह, मैं पूरा लालू गया देख के घर में मस्त आराम से। नहीं, नहीं, जहाँ पहचान रहता है, वहाँ ला सकता है। भाई। हमारे यहाँ भी वही है, चार पाँच तो धर के ला जाते, दो सेलेक्ट करना है, रख या वापस। हमन पहुँच गए, देखो चश्मा और घड़ी वड़ी ले बर देखथन। अच्छा लगत क्या ये वाला? अबे अच्छा दिख रहा है। अच्छा तो लग रहा है, स्विमिंग करने के लिए जाने वाला है लग रहा है मेरे को। निकाल, तोड़ना मत, तू बता रहा हूँ आराम से। ये वाला ज़्यादा अच्छा लग रहा है वाकई। अबे चश्मा लेगा, घड़ी, नागेश क्या बोल रहे, लेगा ये चश्मा अच्छा लग रहा है। ये क्या है, गाड़ी वाड़ी चलाने के काम आते हैं। ये हमन पहुँच गए आलू नड्डा खाए बर। और चश्मा मोर में सूट करत कि नहीं बताओ, मस्त मस्त चश्मा ले हूँ मैं। हाँ, मस्त मस्त। मंदिर बसा नहीं है पहले से। दोनों, दोनों। ये और अरे, ये और पंकज। पंकज ऐसे खड़े रहते हैं। बंद तो रहे, अरे, तू बकर मत कर। तो मम्मी आज धनतेरस के उपलक्ष्य में का लेके आए? चांदी के सिक्का। सिक्का। अपने यहाँ से हमन गिफ्ट मिला थे। ये मोर बर गिफ्ट आ रहे हो? चांदी के सिक्का का लिखा है? श्री। भगवान भगवान रहते हैं ना। हाँ, है ना, लक्ष्मी गणेश। हाँ। चल, कुछ तो ऐसे छोटे मोटे जैसे भी। मेरी तो सोना के सिक्का लेवाते हैं। बस, बस, बस। हालांकि एक आध ठन किडनी बेच देते हैं, किडनी बेच देते हैं, लेकिन सोना के लिए आदमी कितना मिलेगा? ये, अबे सोना का 54, 55, 56 हजार चल रहा है। हाँ, 56 उतना में आ जाएगा। 56। 25-30 हजार। वो एक सगुन क्या बोलते हैं, वो कर टाइप के ना, समझ रहे? चांदी के लिए ही जाना है। समझ रहे? 10 ग्राम। बैठे। चाय पानी हो गए संजय, अब एकर बाद चलते ना मन थोड़ा घूमबो। आज हरे धनतेरस। अउ धनतेरस के दिन मिट्टी के दिया बनाथे, लेकिन मिट्टी के बलदा मम्मी आज आटा के बनावत। मिट्टी के बनाना रहिस, लेकिन तोला मिट्टी नहीं है ना, अच्छा नहीं रहिसे। हर साल बनाथन मिट्टी के, ए दरी आटा हो गे। चलो कोई दिक्कत नहीं। दिवाली के दिन के व्लॉग जैसे कि आप मन अगले साल के देखे हो, पिछला ला अगर, त जानत होहा, पिछले 4-5 साल से रंगोली हमन बनाथन भाई अउ मैं मिलके। मैं ज्यादा बनाथंव, थोड़ा बहुत मदद कर देथे मम्मी भाई। ए साल भी बनाबो करके सोचत हन। अब पिछले 4-5 साल से अलग-अलग बनाथन, कभी व्हाट्सअप, इंस्टाग्राम, टिकटॉक बना रहे हन, त कभी कुछ अउ कुछ। हाँ, एक ठो इंडियन आर्मी सैल्यूट के बना रहे हन पिछले साल। ऐसी अलग-अलग कुछ नया डिफरेंट वाला बनाथन। ए साल वाला भी देखा, दिवाली के मजा ही। आज तो धनतेरस हे, देखो। अपन पहुंच चुके हैं ना, अभी देख सकते हो भाई, लेबर आए जींस, और वो जींस लेवत, मोरो साला तबीयत खराब टाइप के लगत हे, सर्दी सर्दी। तो चलथन अब दो तीन जगह दुकान देख डले ना, मन एती ओती घूम के, जूता दुकान वगैरह घूम के आ गए, लेकिन देखथन अब कौन सा जगह का मिलत, कैसे, सब जगह ट्राई मार मार के, जहाँ अच्छा मिल जाए। फाइनली पहुँच गए हमन, एक ठन कपड़ा लेके आए हन, समझ जाता हो, एक ठन। मतलब बहुत दिन हो गया हमन ना, बलौदा के जितना भी मेंस वेयर या कपड़ा दुकान वगैरह ना, हमन सब म जाथन, सब जगह देखथन और सब जगह एक एक ठन लाथन, नहीं तो दू ठन टी शर्ट लाथन, नहीं तो एक जींस, ऐसे करके ना एक एक ठन करके लाथन, ताकि हमन ला ये एक्सपीरियंस होथे कि मतलब हर जगह हम कौन सा जगह का नया है, ऐसने घूमथन हमन दोनों भाई। बलौदा के सब दुकान मन म घूम डलथन, ओकर बाद हमर चार पांच जोड़ी या तीन जोड़ी कपड़ा दोनों भाई मिलके लास्ट म आथे सब जगह कि यहाँ के शर्ट हरे, तो यहाँ के पैंट हरे, तो वहाँ के वो हरे, वहाँ के वो हरे, ऐसे टाइप के एक नंबर स्कीम लगा लगा के हमन ह कपड़ा खरीदथन। त अभी एक्के ठन लाए हन, अउ बाकी खरीदारी हो चुके हे, अउ करना हे, बाँचेच हे, ऐसे टाइप के करथन। अब एला बहुत टाइम के बोलत हँव बिरयानी खिला कहिके, त खिलाए बर जाहाँ कहिके बोले हे, माने नहीं हे, लेत देवा, लेकिन जाही। लेगहाँ कइसनो करके, मोला बिरयानी खाए के मन करत। काबर कि एक ठन काड़ी खा दे रहो ना घर म, वो बिलई मन बरोल आथे हमर इहाँ, जानत हो, रोज के रोज। त एक ठन ला निकाल के महूँ खा दे रहो ना, लाइस तुरंत। त मोला बिरयानी खाए के बहुत इच्छा होइस, त एला बोले हँव, "चल खिला दे" कहिके। काबर कि हम जब भी कपड़ा ले जाथे, त मैं ही जाथँव साथ में, एकर पहिन के मैं देखथँव, तेकर सेती चल के त लेगही। हमर पापा भी इतना सारा शॉपिंग कर डरे हे, लेकिन शुभम अपन बर जींस लाए, तेने ल पहिन के देखत देखत नंगनाचन एक नंबर के। सब्बे ला हमर बहुत सारा कपड़ा ल ट्राई देखथे, पहिन के देखात रे, मोर म कैसे आवत की। कनिहा हा तको हो गे रे तो। भले पहिरे नहीं, दोनों के दोनों साले दिन भर झगड़ा करत रही, मोर बिस्तर म चढ़ चढ़ के कूदत रहिस हे मन दोनों के दोनों, हाँ, दिन भर झगड़ा ही मन के, दिन भर खाली। वो पूरा एक शर्ट में ठीक है। हाँ, समझ गए, शर्ट भी ऐसने है। ये दावत हे, दावत। पुराना मन कैसे करा, टाइट हो? नहीं, नहीं, ठीक है, हमन बहुत ना खोजत रहेन गा, कुछ नया हो, कुछ नया ऐसे करके। हर दुकान म त हमन के ठन दुकान गेन, पूछ तो एला। चार पांच ठन दुकान गेन। 6 बजे के निकले हे। जूता कितना समय आथे? 8 बजे। जूता दुकान भी गे रहेन, लेकिन जूता बहुत बेहतरीन लगिस एक ठो, ओइला लाबो कि सोचत दे टुरा। अब मोला ली जाहा का, तब बोले 10 बजे रात कन लाहू, तो ऐसे लागथे तुमन तो। वो शॉपिंग बाचे ना सुबह। का है कि हमन सब दुकान घूमथन ना, जेन अच्छा लगथे तेन ला लाथन। कई ठन तो ले डरे हे, कई ठन तो ले डरे हे, लेकिन अउ लेना बाचेच। ये दे, अगला कहाँ है? एक झन अउ, एक झन आगे। इहीच मेर खेलत दोनों झन, याद दे। अब हम लोग जाएंगे बिरयानी खाने। बिरयानी खा, अरे बना बचा के रख देबे, मैं खाहाँ। तो आखिर हमन पहुंच गेन, देखो बिरयानी खा बर। ये बोलत हे कि मैं रोस्ट वगैरह खाहाँ, तै बिरयानी खाइसे करके, तो बैठथन हमन, जाथन दूसरा वाला मस्त फैसिलिटी वाला में, लेकिन यहाँ के जो स्वाद रहिथे ना, वो ज़्यादा जोरदार रहिथे, तो यहाँ बैठ के खाबो। तो हरे देख सकते हो मेन रोड, और यहाँ पास बिरयानी दुकान है, और ये साइड हरे दशहरा मैदान, मगर अभी यहाँ फटाका के दुकान लगे पूरा। देखो यहाँ से टीना टीना एती ओ पार जो है ना, वो साइड पूरा के पूरा फटाका दुकान वगैरह लगे, दशहरा मैदान में लगथे। देखो हमन बैठे बैठे वेट करत हन बिरयानी आए। भूख लगत यार जोरदार, मोर से सहन नहीं होवत। तो ये आगे मोर बिरयानी और ये भाई के रोस्ट, और अब दोनों खाथन, मजा आ जाए। एमा नींबू उबू मंगाए हूँ, और तरीका से प्याज और नींबू रखे मा, ओकर बाद मजा आ जाथे खाए मा, पता है। थोड़ा बहुत झेलो तब मजा आथे, पता है। इसे कर करके सुनना, वो मंगाना जी, क्या बोलते हैं यार, रायता लावे। मस्त, मजा आ गया। ज़्यादातर हमेशा ना हमन बिरयानी च खाथन, पता है। जब भी काकरो बर्थडे वर्थडे हो गए दोस्त यार के, या घूमे फिरे बर कहीं जाना है, का खाना है, बिरयानी, ऐसे वाला चलता है। भाई बोलत कि अब हमन दोनों झन तो खा रहे हैं, लेकिन मम्मी पापा बर भी बनवा देथन कुछ ऐसे करके। तो रोस्ट बनवाए बर गे, मस्त लेग पीस एक एक ठन, एक ठो मम्मी बर, एक ठो पापा बर। उहू मन खाए, मजा आ जइसे कि। ये देखो फटाका दुकान, सब लगथे, अभी थोड़ा थोड़ा बचे चारों साइड। ये फटाका दुकान, दशहरा मैदान। अपन चले घर भैया, पार्सल ले जाते हुए। अब तो खाना नहीं खिलाए लगत घर में, फिर भी मैं खा लहूँ, मोर का है कि पच जाथे ना थोड़ा टाइम बाद, तो मैं जाके बाद में खा लेता हूँ खाना। चड्डा देखबो का? एक झन के कमी रहिस हे, ये अभी आगे देखो, एक झन अउ कमी हे नागेश, जो कि रहिस, वो चले गए, ओला दुकान से काम हवय। काबर अभी अउ एती तीन झन हे देखत हव, एक झन सूते हे, का देखत नहीं पता। अब एती तीन झन हे ना, अउ एक झन गायब। हमन आगे नहीं, गुपचुप खाए बर। 20 रखे रहिस हे, मतलब कोई पैसा ही नहीं रखे रहे ना आज, सब एती ओती खर्चा हो गए सबके। तो पैसा ही नहीं रहिस काकरो पास आज। 20 एक झन रखे रहिस, ले दे हमन मंगवा लेन दे, फ्रेंच फ्राइज बनवाबो ऐसे करके, अउ सबके सब दोस्त खाबो। अभी हमन छह झन, लेकिन जो फ्रेंच फ्राइज बनाथे वो गायब है, मतलब दुकाने नहीं खोले आज, काहे कि वो गाँव चले गए धनतेरस के दिन आज ना। हमन आगे गुपचुप खाए बर, तीनों झन चुपचाप खाबो, मन भर नहीं जाने ऐसे सोचा था। कल डालेगा का? 20 के गुपचुप बनवा के खा देथन, ओमन तीन झन भाड़ में जाए और लात हन ऐसे करके बोले हन, लेकिन जुगाड़ मिले 20 रुपए। है ना? हमन खा देथन, ओमन के नहीं निकालो। आगे सारा अबे, कहाँ है? आगे सारा खा दे, गुपचुप खा दे। अबे। बड़ा ले दे, 20 मिले रहिस, ओकरो खर्चा कर दे, तेकर नाम। मोर जीभ ला चाट ले, ऐसे टाइप रहिथे, सब करा पैसा रहिथे। आज काकरो पास पैसा नहीं, बेचारा घड़ी बनवा बर 20 रखे रहिस, वो भी गए। ऐसे टाइम सबके पास बहुत पैसा रहिथे। अभी सब गरीब हो जाएगा। मैं तो दुआ देता हूँ, अउ रहिस हो, साले घड़ी अउ रहिस हो, 20 के जगह 200 गुपचुप खिला। एकदम भज दिखे करे। सही बोला। पिछले साल याद है, इसका जूता लेने गए थे, चप्पल ही पान। बड़े दिनों बाद तीन तीन, ये तीन, वो तीन। दिवाली के दिन घूमे ल मिलही अब, एकर बाद सीधा। मिलते हैं दिवाली में। मजा आथे मन ला घूमे में ऐसी। तो दोस्तों, आज मैं आप मन ला वो दिखात हूँ अपन कलेक्शन, का का ले हन। अब अभी भी कुछ ना कुछ बचे पैसा रहिथे त हमन किसे करथन, एती ओती घूमत रहिथन ना, जेन पाए दुकान में जाथन, ला लेथन। मतलब कुछ ना कुछ जो भी मन करे, एक ठो दो ठो वैसे ला लेथन। त अत्ता सारा लेट रहे हन, मैं तो बहुत लेट से ले हूँ खैर, और भाई भी अभी भी बचे छे ना एकर, जो भी लेना है थोड़ा बहुत ये वो, त दिखात हूँ अब दोनों भाई का का ले हन। तो सबसे पहली मैं ए दरी जींस नहीं ले हूँ, काबर कि मोर पास बहुत सारा जींस हवय। और एकर पहली अभी बर्थडे में एक महीना भी नहीं हुआ शायद, कुछ दिन पहली, मतलब 15-20 दिन पहली त जींस लेवाइस एक ठन, त ये दे पैंट हवय, ये वाला फॉर्मल वाला, त एकर सेती नहीं ले। ये हो गए। ओकर बाद मैं ले हूँ एक ठो टी शर्ट, ये वाला एक टी शर्ट हो गए मोर, एकदम नॉर्मल सिंपल पहनता हूँ मैं आजकल, तो ये एक टी शर्ट हो गए। ओकर बाद ये फिर से एकदम नॉर्मल टी शर्ट, ये दो हो गए मोर। ओकर बाद अउ कहाँ गए मोर बिक्कट अकन, दो टी शर्ट हो गए। ये हरे मोर तीसरा टी शर्ट, ये देख सकते हो एकदम सिंपल मस्त, काबर कि ये सब पहने में ज्यादा मजा आथे। तो ये हो गए मोर तीन टी शर्ट, है ना। अउ का करो, चड्डा पहन ले, मोला चड्डा अच्छा लगथे, चड्डा ले ले दिवाली में, तो चड्डा अउ चड्डा के साथ चप्पल, ये मस्त मोर वॉकर चप्पल एक नंबर लगथे। चड्डा अउ टी शर्ट पहनबे त मोला ज्यादा अच्छा लगथे, काबर कि जींस वींस पहनव नहीं, मैं चड्डा टी शर्ट लोअर पहन के घुमा देता हूँ, दद्दे चप्पल पहन के घुमा ऐसे की। बाद में मम्मी ये सब ला गरियाही, मैं दिखावत भर हूँ ऐसे। त मोर हो गए तीन टी शर्ट, अउ ओकर बाद ये हवय मोर एक शर्ट प्लेन के, प्लेन म थोकन प्रिंट, मतलब ये वाला प्लेन के नहीं, प्लेन के, समझ रहा। ओकर बाद हवय ये कुर्ता, जो कि पूजा उजा में पहिने काम आथे, माँ गरियाबे ला आराम से। तो ये हवय, देख सकथव, एक ठन अउ मोर कर कुर्ता हवय, मस्त वाला, पीला वाला, वो भी पूजा में पहिने काम आथे। अउ ये ओकर साथ पैजामा। त ये त इसने फेंका गे, ले तो रख दे तो एक, ले ना बाद में घर सब खोल खोल के रखा थे, हाँ। एती रख दे, ठीक। अतना मोर कंप्लीट हो गए। अब मोर पास जूता ए नाम से नहीं ले, जूता अउ जींस, जींस बिक्कट अकन हे मोर कना, एके चेके, एके चेके। जींस ले बर जावा, जो भी कलर के दिखावा हवच, जेन कलर काला दिखाए हवच, थोड़ा सा काला, दूसरा में काला हवय, नीला में थोड़ा सा दूसरा, दूसरा नीला, फॉर्मल वार्मल सब हवय। त मैं हाँ ले नहीं आऊँ, थोड़ा सा पुराना हुआ दिखथे, हालांकि मतलब अब पुराना हो जाथे त पुराना लगथे, लेकिन ला लेते हो तो सेम तो हो जाती 2 दिन पहिने के बाद वो भी। त जींस ए नाम से नहीं ले मैं, अउ जूता मोर कर अब्बड़ अकन हवय, लेकिन मैं पहिरव नहीं, लेकिन अब त्योहार बार में पहिन लेथन, ऐसे करके पहिन ला। अउ भाई के दिखात हो का का ले। तो ये है टी शर्ट, ये पैंट, ये शर्ट, अउ ये हवय ओकर जींस, एक नंबर जींस हवय, थोड़ा महंगा आइसे लेकिन जोरदार आइसे। ये ना सामने से बहुत बेहतरीन लगथे, बहुत चूज करे न हमन, पाँच छह दुकान के बाद मिलिस ये जींस ह। तो ये भाई जींस, ठीक है। और ये वाला शर्ट सामने से बहुत बेहतरीन लगथे। पहली हमन सोचन एला कहाँ ये वाला लेबो, एला नहीं पहिरन इसे करके, लेकिन ये बहुत जोरदार लगथे सिंपल में पहिने के बाद। एला भी बहुत लेके दे में, मतलब सोच समझ के ना उठा के लाए हन। तो ये हो गए भाई के। अब ये ओकर जूता, ये तो फॉर्मल वाला जूता है। अभी हमन देख के आ रहे हैं एक नंबर बेहतरीन वाला जूता, एयर के, एयर कंपनी के हरे, महंगा हरे वो, 1200-1500 के आसपास के हरे। ओला ले कहाँ की रखे रहिस, वो पैसा रखे रहिस कि कुछ कुछ अउ लेना है करके, लेकिन अभी अउ टी शर्ट वगैरह जो भी लाना रही लाही, वो जूता ले कहाँ कहाथे, एक नंबर जूता है। और खैर देख मोरो काम आ सकथे, फॉर्मल मोर कर हवय। तो ये हवय हमर मन के शॉपिंग के, अउ कुछ भी थोड़ा बहुत लेना रही तभी भी बाँचे छे। आज हरे धनतेरस, कल बाँचे हे, परसों दिवाली के बाँचे हे, अउ जो भी लेना रही ला लेबो। एक कन तो हो गे, काच ला पहिनबे, एला तो एक एक दिन भी पहिना ना, तभो पूरा पाँच ठन हवय मोर कर, तिहार भर पहिनत रही है, तभो नहीं सिराही। धनतेरस तो खैर निकल ही गे समझ ले। अगला दिन फिर दिवाली, दिवाली के बाद ओकर बाद तुलसी पूजा, इसे चलत रही। तो ये हवय हमर मन के, अउ लाना रही तो अउ ला लेबो, ठीक। देख सकत हो धनतेरस के सब तरफ लाइटे लाइट, लाइटे लाइट दिखत हे रे। अउ दिवाली बचे, दिवाली में तो वो अच्छा दिखी, लेकिन त्योहार त्योहार टाइप नहीं लगा आजकल। बच्चा मन फटाका वगैरह फोड़त हे रे, उतना ज़्यादा मज़ा नहीं है, मतलब पहली जो त्योहार में मज़ा है उस टाइप।